सरस्वती माता की, सरस्वती माता की, सरस्वती माता। भैया एगो 3-4 फीट की मूर्ति हो जाएगी? हो जाई, लेकिन 3000 पड़ी। भैया 2500 दे, बुक कर दी। ठीक बा। हाँ भौजी, सरस्वती पूजा के चंदा दो। 11 रुपया लिख लू। अरे लगलू पहले के बोनी खराब करे। अरे तनी बढ़िया पैसा दो ताकि माता रानी के आशीर्वाद हुई तो लड़का से आगे बढ़ी। अच्छा ठीक बा, तब 501 रुपया लिख लू। अच्छा 500, ठीक। जो पैसा लगे जो। काका सरस्वती पूजा के चंदा लेके बा। 51 रुपया दे। अरे मर्दे भसावन के दिन ऑर्केस्ट्रा के व्यवस्था बा। ले 5000। 5676 रुपए के वसूलायल बा। गाजरा केसर को दो जाओ कि हलवा बटा दो जाओ। हम तो कहता नहीं ये सब लाफड़ा छोड़ भंडारे करवा दे। तू कोई रुपया देले ह कि भंडारा हो जतई? पैसा के में कौन बात है यार, पोस्टर में फोटो बा। चाचा सरस्वती पूजा के चंदा दो। हमरा घरे चंदा उंदा ना चलेला, चलो नानू चलेला भेजिया लड़का सके प्रसादी ला कने ठियाइए के बेलगा देम।